अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो इसे लाइक और शेयर जरूर करें और हाँ, हमें सब्सक्राइब और फॉलो करना ना भूलें। रतिया के बतिया फोन पे भइल रतिया की बतिया फोन पे भइल हाल चाल बतौले बिया। रतिया की बतिया फोन पे भइल हाल चाल बतौले बिया। नया साल में सुनू यादवा रे मोरे माल बुलावले बिया। नया साल में सुनू यादवा रे मोरे माल बुलावले बिया। रतिया की बतिया फोन पे भइल हाल चाल बतौले बिया। रतिया की बतिया फोन पे भइल हाल चाल बतौले बिया। नया साल में सुनू यादवा रे मोरे माल बुलावले बिया। नया साल में सुनू यादवा रे मोरे माल बुलावले बिया। राजबाग धमाका फोने पर हमारा संगे उत होइले बिया मीटिंग। नाही बजे यरऊ हम भेजब नाही ग्रीटिंग। फोने पर हमारा संगे उत होइले बिया मीटिंग। नाही बजे यरऊ हम भेजब नाही ग्रीटिंग। गजब के हाल बा माल के हमारा। गजब के हाल बा माल के हमारा बात में फसैले बिया। गजब के हाल बा माल के हमारा बात में फसैले बिया। नया साल में सुनू यादवा रे मोरे माल बुलावले बिया। नया साल में सुनू यादवा रे मोरे माल बुलावले बिया। राजबाग धमाका साल भर भइल छोड़ के अइले ओकरा के बहरा। प्यार करेले हमसे डार्लिंग हद से भी गहरा। साल भर भइल छोड़ के अइले ओकरा के बहरा। प्यार करेले हमसे डार्लिंग हद से भी गहरा। घायल मृत्युंजय के प्यार करेला मनु मतलबी के प्यार करेला। उहे सिखवले बिया। राजन राकेट के प्यार करेला उहे सिखवले बिया। नया साल में सुनू यादवा रे मोरे माल बुलावले बिया। नया साल में सुनू यादवा रे मोरे माल बुलावले बिया। रतिया के बतिया फोन पे भइल रतिया के बतिया राजबाग बतौले बिया। रतिया के बतिया फोन पे भइल हाल चाल बतौले बिया। नया साल में सुनू यादवा रे मोरे माल बुलावले बिया। नया साल में सुनू यादवा रे मोरे माल बुलावले बिया। राजबाग धमाका